गुजरात में काबा। गुजरात के बेटा बा, गुजरात के 3 बार के सीएम बा, ओही जा से देश के पीएम बा। तब्बो थेथर बन के पूछा ताड़ू कि गुजरात में का बा। गुजरात में दम बा, ई प्रदेश नंबर 1 बा। गुजरात में दम बा, ई प्रदेश नंबर 1 बा। मोरबी हादसा पर तंज कसल तोहार ई काम बा। सब पीड़ितन के दर्द पर मोदी के मरहम बा। जे दोषी बा ओकरी गले में फंदा बा। हमके त लागता मोरबी हादसा पर तोहार ई शोक संवेदना ना बा। गुजरात में का बा, गुजरात में का बा के नाम पर तोहारी धंधा बा। तब्बो थेथर बन के पूछा ताड़ू गुजरात में का बा। गुजरात में दम बा, ई प्रदेश नंबर 1 बा। गुजरात में दम बा, ई प्रदेश नंबर 1 बा। काबा, गुजरात में काबा। अब कान खोल के सुन लय नेहा, चौकीदार के राज में न्याय बा। न भ्रष्ट बा न चोर बा, हर भ्रष्टाचारी गुंडन पे नकेल बा। मोदी के राज में पूरे विश्व में बज रहल डंका बा। तब्बो थेथर बन के पूछा ताड़ू कि गुजरात में का बा। गुजरात में दम बा, ई प्रदेश नंबर 1 बा। गुजरात में दम बा, ई प्रदेश नंबर 1 बा। काबा, गुजरात में काबा। अरे नेहा तू सही मुद्दा के उठावा। गुजरात में का बा, गुजरात में का बा मत भटकावा। जे दोषी बा ओके सजा दिलावा। मुहिम छिड़ा गीत से प्रहार कर। मोदी योगी के नाम पर काबा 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 कई ई तोहार खेल बा। सब लोगवा जानत बा तोहार ई कवन गेम बा। तब्बो थेथर बन के पूछा ताड़ू कि गुजरात में का बा। गुजरात में दम बा, ई प्रदेश नंबर 1 बा। काबा, गुजरात में काबा। तू पूछा ताड़ू कि गुजरात में का बा, त इहो बतावल हमार काम बा। गुजरात में विकास बा, विकास के गुजरात मॉडल बा। विकसित राज्य बा, 24 घंटा बिजली बा। उद्योग फैक्ट्री कारखाना के गढ़ बा। यूपी बिहार के लोगवन के रोजगार के आधार बा। पूरे देश में व्यापार के गढ़ बा। वही से पूछा ताड़ू कि गुजरात में का बा। गुजरात में महात्मा गांधी बा, सरदार वल्लभ भाई पटेल बा। वही जाके गांधी के दिलावल पूरे देश की आजादी बा। तब्बो थेथर बन के पूछा ताड़ू कि गुजरात में का बा। गुजरात में दम बा, ई प्रदेश नंबर 1 बा। गुजरात में दम बा, ई प्रदेश नंबर 1 बा। काबा, गुजरात में काबा। गुजरात के बेटा काशी के सांसद बा। काशी के विकास के आधार बा। काशी के बनावट ब्यूटीफुल शहर बा। ओही से पूछा ताड़ू कि गुजरात में का बा। गुजरात में दम बा, ई प्रदेश नंबर 1 बा। गुजरात में दम बा, ई प्रदेश नंबर 1 बा। गुजरात में चमकत ई खूबसूरत सड़क बा। गुजरात में स्टेचू ऑफ यूनिटी बा। दुनिया की सबसे ऊंची मूर्ति बा। जे पर कूद कूद के नाचेलू उहे गुजरात के डांडिया बा। हमार तोहसे इहे गुहार बा, एक बार तो पधारिए गुजरात में। विकास देख के भूल जइबू कि यूपी बिहार में का बा, कि यूपी बिहार में का बा।